जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन बने बने हन। धनु ठाकुर सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, अभी हमन गे रहेन बाजार। तो बाजार ले देखो का का लाने हन तेला देखो, काबर कि आज यहाँ दो दिन बाजार होथे संगवारी हो, मंगलवार अउ शनिवार, जेमा आज में सिर्फ सब्जी ज्यादा आए रथे, कुछ दूसरा चीज नहीं आए रहय। अउ तो तेकर सेती मैं दो दिन कर लेथों, काबर कि दोनों दिन करथों, एकर बर करथों कि ताजा ताजा मिलथे तेकर बर संगवारी हो। अउ मंगलवार के हर चीज आए रथे यहाँ। तो देखो मोर सब्जी मन ला आप मन का का लाने हंव, देखो ये दे, ये देखो, ये हरे धनिया के पत्ती, ये देखो, ये देखो का का सब्जी लाए हंव ये दे। अउ ये हरे मोला पहली बार लात हंव संगवारी हो एला ये साल में, काबर कि ये दे पहचानो संगवारी हो, ये का भाजी हरे देख लो, फिर कमेंट करके बताओ का भाजी हरे तेला, आप मन खाथो कि नहीं खाओ तेला। ओकर बर ज्यादा गे रहेंव संगवारी हो। वो देखो, जे चीज ला लाए हवों, बहुत महंगा चलत हे, तब भी से लाए हवों, काबर कि मोला बनाना हे बड़ी। ओला रखिया बोलथे संगवारी हो, रखिया, जेला मैं लाए हवों, ओदे खरीद के अभी मार्केट से। तो देखो, ये दे, चलो फिर मोर सब्जी मन ला देखो, अभी बहुत सारा ऐसे सब्जी हे संगवारी हो, जेला मैं थैला में ही डाले हूँ। देखो, अभी खाली करहूँ, तेकर बाद पता चलही मैं का का लाए हूँ तेला। ये देखो, दिख गे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, ये वाला सबसे हमर बच्चा के फेवरेट ये है मिर्ची है, जेला नहीं खाना पसंद करथे। ये देखो का का सब्जी हे तेला देखो संगवारी हो, पहचानो। ये दे, देखो, ये दे करेला शौकीन हंव संगवारी हो मेहा, काबर कि करेला ला मैं बहुत ज्यादा खाथंव, कितना भी कड़वा रहे करेला के सब्जी ओला मैं खा लेथंव। अउ ये देखो मुनगा, अरे चलो संगवारी हो, ओतके दूर ले, काबर कि मैं खाना वगैरह बनाहूँ, देखात हूँ, फिर अलग-अलग करहूँ ये सब्जी। माहौल बहुत समय लागे सब्जी ला अलग-अलग करे बर। तो चलो, मैं अपन खाना के तैयारी करथंव। देखो संगवारी हो, देखो ये दे, मैं कोहड़ा लाए हूँ। रखिया के रेट बहुत ज्यादा हे, फिर ए दारी रखिया नहीं मिलत, तेकर कारण मोला लेना पड़ गे। देखो संगवारी हो, बड़ी बनाए बर ये दे रखिया ले हूँ, बहुत महंगा हे ये। देखो संगवारी हो, ये दे मन काय लाने हे मार्केट से। का हरे बाबू लाने हस ते हवे? मंचूरियन। मंचूरियन लाने हवे ये दे मोर बेटा अउ मोर बेटी दोनों झन बंटवारा करे हे। एला प्लेट में दे हे, ये दे। देखो मोर बेटी भी खाथे, मोर बेटा भी खाथे दे। ये देखो, ओला नहीं दो रे तुमन। एमन देखो, मंचूरियन के शौकीन हे, ओकर बर मोला नहीं दिन कहाथे एमन दोनों झन। एक आध ठो खवा दो। ए देखो संगवारी हो, अब शाम हो गए एकदम, अब मैं खाना बनाए के स्टार्ट कर चुके हूँ। ये हरे मोर मटर अउ ये हरे मोर पनीर, जेमा बच्चा मन आज फिर से मटर पनीर खाबो किहिस, मटर पनीर बनात हूँ। तो चलो मैं बनात हूँ अभी खाना। देखो संगवारी हो, मैं अभी मोर बेटा बर मिर्चा तलत, मिर्चा। ये एमा खाना खाई बेटा बर, अभी मिर्चा तलत हे। एकर बाद सब्जी बनाहूँ। तीखा तो अभी आप मन ला बड़े बड़े मिर्चा तीखा नहीं रहा है, ऐसी वाला ला रखे हैं। लहसुन बनाहूँ ना बाबू, जल्दी जल्दी बाबू, ये देख लो पनीर। देखो संगवारी हो पनीर। तो चलो अभी बना के बनाए के बाद दिखाऊँ संगवारी हो, दूसरा चीज ला। कुकर में खाना चढ़ चुके हे। चलो। ये देखिए, पनीर अभी फ्राई हो रहा है। तेल में फ्राई करेंगे। ये रहा मेरे लिए मिर्च भी, मटर और ये आधे पनीर, ये फ्राई वाले पनीर। और यहाँ पर बन रहा है खाना। तो तब तक व्लॉग में बने रहिए। सब्जी अब पूरा पकने वाला है। देखो मटर पनीर मैं इसने बनाता हूँ। देखो थोड़ा देर और फिर खाना खाए के समय हो गए है हमार। तो देखो, देखो संगवारी हो, मसाला, मसाला। इदी दिखत रे का? हाँ, सामने में लाने वो। वीडियो कॉल करे हे। देखो संगवारी हो, मोर बेटा, मोर देरानी वीडियो कॉल करे हे। दीदी। विशेष व्यवस्था है का वो बुलात हा? हाँ, हाँ, अउ बता, हमर बाबू पुटुर पुटुर देखत बसे वो। संगवारी हो, एदे मोर बच्चा मन भूख लागत हे कहत रहिस, त एमन ला जल्दी से आज खाना दे चुके हूँ। अउ मटर पनीर के दिन सबसे पहले मोर बेटा खाथे, काबर कि ओकर फेवरेट सब्जी है। फेवरेट है का गा? अउ ये हरे मोर लाड़ो रानी, मोर बेटी, मोर बिटिया, जेन अभी वो ह ज्यादातर नीचे में बैठे, अउ ये लड़का बहुत जिद्दी है, ऊपर में ही बैठे। तो संगवारी हो, ज्यादातर जगह वगह नहीं है, तेकर कारण अउ कुछ लाना नहीं, ओकरे पर ये ऊपर में ही बैठ जाथे। ये दे, काबर कि किराया रूम मन ह बहुत छोटे छोटे रथे। तो चलो खाना खाथे।